जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन मंझनिया के खबर म। कोरोना के चलत 15 फरवरी तक बंद रही स्कूल, ऑनलाइन क्लास रही जारी। सपा अध्यक्ष अखिलेश यादव रालोद चीफ जयंत चौधरी के संग मुजफ्फरनगर म करही प्रेस कॉन्फ्रेंस। राहुल गांधी ह ट्विटर के सीईओ ला लिखिस चिट्ठी, बोलिन, भारत के तोड़े वाले विचार के मोहरा झन बनो। बिहार म बक्सर जिले के डुमराव में जहरीली शराब पिए ले पांच लोगन के होइस मौत। सुखबीर सिंह बादल के ऐलान, सिद्धू के खिलाफ चुनाव लड़ही विक्रम सिंह मजीठिया। लगातार तीसरे दिन मौत के आंकड़ा 500 के पार, 24 घंटा म 573 लोगन कोरोना ले मरिस। अखिलेश यादव बोलिन, ये किसानन के मान सम्मान के चुनाव, हमर गठबंधन ला मिलही 400 सीट। 275 रुपए हो सकत हे कोवैक्सीन अउ कोविशील्ड के एक डोज, रेगुलर मार्केट अप्रूवल दे के करिस तैयारी। छत्तीसगढ़ के सुकमा म नक्सली मन धारदार हथियार ले पूर्व उपसरपंच के कर दिस हत्या। पार्टी ले निकाले जाए के बाद उत्तराखंड के पूर्व कांग्रेस अध्यक्ष किशोर उपाध्याय भाजपा म होइन शामिल। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।